अरे सुणिए, कौन है यू? ऐसा बालक को क्यों मारा? अरे ताऊ, मेरी साइकिल में घंटी नहीं है। यू बालक मन्ने न्यू रुआ रख्या, इसकी सुण के आवाज अर मजे दे देंगे साइड। बताओ भाई, कैसे कैसे आदमी, बालक तो रुआ रख्या, पर साइकिल में एक घंटी नहीं लगवा सकते। अच्छा भाई, अब न्यू बता, इस फोन पे दूध का ऑर्डर कद आवेगा? जब कनेक्शन लेगा। ए, कनेक्शन? तो ल्या कनेक्शन भी ल्या। अरे ताऊ, कौन सा कनेक्शन लेगा? ए, के कह्या, काहे में ले जागा? अरे तू उसकी चिंता छोड़, या तो टेम्पू में ले जाऊंगा, या गाम में तै किसी का ट्रैक्टर ले आऊंगा। मुझे लगा यू बहरा। ए, के कह्या, ठीक कह रहा। देख भाई, चीज लूंगा ठोक बजा के, आगे ते भी और पीछे ते। पैसों में आग दे रहा तेरे ते, फ्री में ना ले रहा। कैसे समझाऊं इसे? ताऊ, एयरटेल लेगा, हच लेगा? ए, के कह्या, कनेक्शन बस में जावेगा? बस तो यार कई हजार में होवेगी, कोई छोटा मोटा ही कनेक्शन दे दे, क्यों इतना खर्चा करवावे? इससे तो कुछ और ही ढाल समझाणा पड़ेगा। ताऊ, रंगों वाला लेगा, कुत्ते वाला? ए, रंगों वाला, कुत्तों वाला? अरे ताऊ, कुत्ता ही तो कनेक्शन डालेगा। देख भाई, कुत्तों ते तो वैसे ही दूधिया डरे। तू एक काम कर, मुझे तो रंगों वाला ही दे दे। ठीक है, 3000 रुपए देओ। ठीक है, 3000 रुपए ले ले। ताऊ, यू ले मोबाइल और यू ले इसका चार्जर। ए, के कह्या, घर? ए भाई, यू घर में रहेगा? जो यू घर में बड़ गया तो लिकड़ेगा कैसे? अरे ताऊ बहरे, यू इसका चार्जर है, इससे चार्ज होएगा जब ही तो चलेगा यू। ए, you charger है? भाई, अब समझ गया, जैसे बैटरी चार्ज हो ना, यू उसे चार्ज करेगा जब चलेगा। हाँ हाँ ताऊ, तू ठीक समझ गया। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाए दिमाग चाटने को। इस बहरे बेटे को टोह के देखूं, कितना पानी है। कुछ मालवा ले रहा भी है या पहली बार लेके भाग गई। ए जी, तुम नू बताओ, तमें इतने दिन हो गए यू दूध का काम करते हुए, कुछ हिसाब किताब भी है? मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। ए, के कह्या, पेशाब आ रहा? रे पेशाब आ रहा तो करिया जाके, मैं के हाथों पे बैठा के सुसकारूं? मैं पेशाब की ना कह रही, मैं नू कह रही हूँ काम धंधे का कुछ हिसाब भी रख रहा। ए, के कह्या, पेशाब में बंद लग रहा? चल तो फिर तुझे किसी अच्छे डॉक्टर के दिखा के ल्याऊं। बहरे, मैं हिसाब किताब की पूछ रही। के कह्या, टट्टी भी रुक रही? हमें तो भाई ऐसा लगे you second hand बीरबानी लाके हमने आफत गले में घाल ली दिखे। अब पहले इसकी सारी सर्विस करवानी पड़ेगी। अरे बहरे, मैं नू कह रही हूँ, कुछ जोड़ा भी है या सब कुछ लुटा रहा? ए, के कह्या, पेट में अफारा आ रहा? अरे तो फिर न्यू कह पेट में अफारा आ रहा, थोड़ा सा जमाल घोटा पी ले, ठीक हो जाएगी। बहरे, तू नू बता, तेरे धोरे कुछ माल वाल भी है? माल? माल भतेरा मेरे धोरे। अच्छा, तो इसका हिसाब बता। ए, के कह्या, हिसाब दिखाऊं? तू कहीं की कलेक्टर नहीं लग रही। एक महीना घर में आई को हुया नहीं, ताऊ बहरे पर रोब दिखा रही, हिसाब लेगी यू। तो यू नू ना माने, इसे अपना रंग दिखाना ही पड़ेगा। ना देवे हिसाब। के कह्या, हिसाब? रोटी टुकड़े की तो बूझने तक गई, हिसाब मांग रही। मान जा लंका, मैं तो कोई ना देता हिसाब। नहीं देगा? ना दूं। ठीक है, तो थम जा। रोब दिखा के मुझे न्यू ना। अभी महीना खत्म होणे में 10 दिन रह रे, इससे पहले ही पैसे ले लूं। कदी बहरा कहण लगे कि अगली ब्यात में देवेगी जब दूंगा। कुछ जुगाड़ करूं। भैंस जब झुक के आवे, उसकी कोई टहली उठावे। भैंस जब झुक के आवे, उसकी कोई टहली उठावे, देवेगी दूध वा जम के। हाथ जड़ पे जो फिर जावे, देवेगी दूध वा जम के। हाथ जड़ पे जो फिर जावे, देवेगी दूध वा जम के। अरे भाभी, आज कैसे तेरा मुंह सा उतर रहा है? ए, कुछ ना, तू दूध नाप ले। ए, के कह्या, गड़बड़ होगी रात में? अरे, के बात होगी? कुछ ऊंच नीच तो ना हुई है? बहरे, दूध नाप ले, क्यों मेरा खून जला रहा? ए, के कह्या, शरीर अकड़ रहा? भाभी, सच सच बता, रात के बात हुई? मेरे गात में आग लग रही। बहरे, कुछ ना, बस तबीयत सी खराब हो रही है। ए, के कह्या, उल्टी लगण को हो रही है? बस भाभी बस, उस हरामजादे का मुझे नाम बता दे, किसने तेरी गैल यू बुरी हरकत करी है? बहरे, खामखा उछाले मत ना, चुपका होके दूध नाप ले। ए, के कह्या, दूध नाप ले? एक तो भाभी तेरी होड ले रे, ऊपर ते हमें ही डांट री। हम तो दूध लेके चलते बनेंगे, म्हारा के। पर इसमें तो पाव भर कम है। भाभी, भाभी, अरे भाभी। देवर, कमजोरी सी आ री, चक्कर आ गई। ए, कमजोरी आ री? अरे तो कुछ खा पी ले कर। कहाँ से खाऊं देवर, घर में एक धेला भी ना है। अरे तो भाभी, तू क्यों घबरा रही है? आज सांझ को इस महीने का हिसाब कर दूंगा, अगले महीने का एडवांस दे दूंगा। जब तू आगे देवेगी, उसमें तै काट लूंगा। ठीक है देवर, जैस तेरी मर्जी। ए भाई, भाभी की तो मदद करनी पड़ेगी, ना तो कदी एड़ी भीड़ में हम तो बोलने बतड़ाने लायक भी नहीं रहने के।